शूट बंद हो गे बोल दे। शूट बंद नहीं होइस हे। हाँ। ए, अभी मोला बम्बैया खवाइस हे, अभी रील्स बनाबो। काबर के 1 रुपया के बम्बैया खवाइस हे, 1 रुपया के रील्स बनाहा। आओ। बस। के घर जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के हमर नवा ब्लॉग में। अभी बिहनिया के 7 बज गए हे अउ हमन घर ले निकल गए हैं संगवारी हो कोड़ापुरी जाए बर। शूटिंग है संगवारी हो आज। अभी कौन गांव पहुंचे हैं तेन तो पता नहीं है, मगर अभी थोड़ा सुताए हैं, सुरताए हैं, मतलब अभी 30 किलोमीटर अभी चल गए होबो गाड़ी में, देख सकते हो। ये दई गाड़ी में आए हैं बुलेट में। तो संगवारी हो बने रहा हमर ब्लॉग में, आज जात हन शूटिंग में, दिखाबो तुमन का पूरा ब्लॉग। हमर साथ में संगवारी डायरेक्टर साहब, तो डायरेक्टर साहब के गाड़ी बिगड़ गए है, है ना, चैन ला थोड़ा टाइट करवाथे, ओखर बाद संगवारी सीधा निकलबो, है ना, कोड़ापुरी की ओर। तो चलो बनो रहो हमर ब्लॉग में रे बाबुआ। तो संगवारी हो पहुँच गए हमन कोड़ापुरी, है ना। ओखर बाद अभी तैयारी चलत संगवारी हो कैमरा वैमरा के, ओखर बाद शूट चालू होही। संगवारी हो देख सकत हो कपड़ा वपड़ा हमर चेंज हो गए, दे कपड़ा ल पहिने रहेन भाई, दे कपड़ा ल पहिने रहेन, थोड़ा दिखना भी चाहिए ना यार, थोड़ा हीरो असन, है ना। तो चला शूटिंग करथन। कैमरामैन जल्दी फोकस करो। संगवारी हो एला का बोलथे, का बोलथे यार? चंदा। तो संगवारी हो हमर कैमरा रेडी है, एती बर डायरेक्टर साहब रेडी है, एती बर रिफ्लेक्टर भी हवय, देख सकत हो, स्टैंड भी है, अउ सब चीज हवय। अउ थोड़ा देर बाद हमर शूट ह चालू हो जाही। तो देख सकत हो अभी गमछा उमछा एकदम लटका के रेडी है। अउ एती बर हमर डायरेक्टर साहब, कितना बेर चालू होही डायरेक्टर साहब हमर शूट? मैं ह नो हर भाई डायरेक्टर, डायरेक्टर ए है, डायरेक्टर ए। मैं ही सब हूँ भाई, मैं ही हूँ, सब हूँ, मैं हीरो। हीरो ज्यादा हीरो लगत है। अरे, रे हमार नरेश अरे भाई, भैया। चिरहा विरहा देवा भाई, एला। एला देवो का बेटा? कि आज हमार शूटिंग चलत है यहाँ गांव कोड़ापुरी। कोड़ापुरी। त ये देखा, नान नान नोनी मन शूटिंग देखे ला स्कूल नहीं जाते और शूटिंग देखे ला आए। बाबू, बाबू। अरे मोर भाई मन, ये डायरेक्टर भैया, जय जोहार भैया। और का बोलना चाहत आज के शूटिंग के बारे में आप मन? बस इतने बोलो, जितना जल्दी शूटिंग चालू हो जाए भाई। दो शब्द। दो शब्द। न बताओ जा। हमर संगवारी हो कैमरा के पूजा पाठ होथे, ओकर बाद चालू होही भाई शूट। तो संगवारी हो, पूजा पाठ हो गए, अब निकल गए हैं हम सीधा शूट की ओर। पूरा शूटिंग तगड़े से होही। ये तो देख सकत हो पाछू में सब है, मैं अगुवात भाई, सब ले मेन मैं ही आऊँ। यहाँ पर पूरा मैं ठेका ले लिया हूँ शूट करने का। हमारे हीरो भाई के मेकअप हो गए एकदम गजब वाला। सफेद। माँ कसम मोरो ल गोरिया दिखत हस यार। गौ। सही। पीछू में पूरा आथे, सबका ठेका मैं ही ले लिया हूँ, शूटिंग कर रहा हूँ अभी मैं। पीछे में पूरा भीड़ आथे हमला देखे बर, चारों तरफ से लइका मन घेर लिए हे, पूरा रोड ह भीड़ लग गए, कचाकच जनता भरे हे। ऐसे लगत हे पूरा हमर आज एक से फेमस हो गए हैं। पूरा भी एती बर सब हीरो हीरोइन सब रेंगत हे। लगभग 40,000 के आसपास जनता हवय, पाछू ल देख सकत हव। देहू दउआ गिनात हे एक ठा, अउ एती पाछू डहर अउ एको झन नहीं है अभी। शूटिंग के पहला चरण चालू हो गए हे। स्वर्ग से उतरी हुई कोकिल कंठी अप्सरा लग रही हो। तो संगवारी हो, मैं हीरो आंव एमा के, त मोला घाम म मत लगाए के, देख सकत हो, छाता वाता लाए हे भाई, एदे ओढ़े हंव मैं ह। ओढ़ैया भी बहुत झन हे, मगर मैं कहत हंव, मैं ही ओढ़ लेथंव भाई, ज्यादा बड़े आदमी नहीं हंव मैं। क्या बोल रही है? आज ओकर चेहरा मुहरा आँखी म झूलत रहिथे। ओकर चाहत मोर तन मन ला कांटा कस कोचत रहिथे। कतरा कतरा खून ला मैं हा याद म बहा दे हंव। सबला छोड़ के संगी आगेंव, पीछू ओकर भागेंव। कतका दिन ले। तो संगवारी हो, यहाँ पास के पूरा भी शूटिंग हो गए हे और पसीना में चोरो बोरो हो गए हंव। अब एती बर अब का होथे आगे संगवारी हो बताबो। हाँ, आन दोस्त, वीडियो बनाबो। हमर भाई मन पैठल बैठ के हमर शूटिंग ला देखत रहिस। और बड़ा गर्मी लगा संगवारी हो। हमर थोड़ा हीरो भाई से पूछथन, कैसना है भाई घाम आज के? घाम एकदम तहलका मचा दिए कि दे। छोरो बोरो कर दिया है। लइका मन चोरो बोरो कर दिए कि दे। अब मजा आथे, लेकिन हमारे डायरेक्टर भैया बहुत ही अच्छा शूटिंग करत हे, डायरेक्टिंग, डायरेक्ट करत हे हमारे सॉन्ग ला। हाँ। त मजा आथे। मजा आथे। आप मन के देखा और चैनल ला सब्सक्राइब करा। गाना आथे नरेश कुमार ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। हाँ। और जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, बने रहा ब्लॉग में। नहीं। तो संगवारी हो, हम लोग जा रहे हैं दूसरा शूटिंग लोकेशन पर। ए कैमरामैन, मुंह में ला कैमरा ला। तो संगवारी हो, हमन जात हन दूसरा लोकेशन में। और अति घाम लगत भाई, करिया गए हैं एकदम, देख सकता हो। हमार पाछू में दू झन भाई, एक झन नरेश भैया हेवा, जेन प्रोड्यूसर हवा वीडियो के, हन भैया। कदी भैया, हाय हेलो करना का। हाँ, दे पीछू डहर बैठे। हाँ, दोनों हाथ में ना छाता और रिफ्लेक्टर पकड़े संगवारी हो। तो संगवारी हो, पहुंच गए हन हमन शूटिंग लोकेशन में। देख सकता भाई, भारी एकदम हरा भरा लोकेशन है, ती बांस लगे है, ती बर पिहरी भी फूटे होही। हमार भाई सब कुछ बताने वाला है। हमार त भाई के चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दे, जो भी चाहे एकदम कूट कूट के मार दे, कूट कूट के मार दे। तो सब्सक्राइब तो करहच संगवारी हो। और देख सकता अभी पाछू में शूट चलत हे, एती सब सामान एती रख दे हन, पानी वानी सब अधिया गे हे, पानी रे अति प्यास लगत हे त घाम में एकदम करिया गे हे सब झन। देख सकता हीरो तको मोर डहर देखत हे। और ओती बर सीन समझात हे किसना करने की। संगवारी हो, देख सकथा कचकच ले लंग भीड़ हो गे देखे बर। देख सकथा एकदम लइका मन आ हे दादा रे। ये दे देख सकथा, ये दे दौड़त दौड़त भागत हे, या फेर आत हे, देखत हे बला बला के संगवारी हो। एतका फैन फॉलोइंग हवय दादा रे, तभे त मैं घर ले नहीं निकले यार संगवारी हो, नहीं त अइसने घेर लेथे मोला, है ना। सबके शूट करत हे जाके भाई ह, है ना, देख सकथा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये दे हमर नया गाना के शूटिंग चलत हे और ये नीता बहुत ही अच्छा एक्ट्रेस। मैं हीरो भाई। ये हीरो भाई है। और देखा, और देख सकत हव आप पूरा दर्शक मन एकदम। त तुमन ला वीडियो देख के कैसे लगत हे भाई? मजा आ गया। उम्र मत देख मेरी जान, दम पूरा सिस्टम हिलाने का रखते। ਆਓ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਤੁਰਦੀ ਆ ਫੇਮ ਅੱਜ ਕੱਲ, ਆਉਂਦਾ ਏ ਸੱਟਾ। तो संगवारी हो, हमारा शूटिंग यहाँ मतलब हो गए है संगवारी हो शूटिंग। ये दे देख सकत हो, अब सब झन अब जात हन घर जाबो, मतलब ये दे नरेश भैया घर जाने हे दे अभी। तो चला संगवारी हो, चलथन। बंद करो, हाथ जोड़ के मैं। कहाँ जात हस बता? घर जात हस कि ना? हाँ, घर जात हूँ। नहीं जानत रहे हो अतेक पन मैं तोला। संगवारी हो, देख सकता पानी चालू हो गए है। पानी के बारे में कुछ बोलना चाहत हस तेहा? पानी ह गिरथे। हाँ। और हमर शूट बंद हो गए कहीं ना यार, जल्दी। शूट बंद हो गए बोल दे। शूट बंद नहीं होइसे। हाँ। ए, अभी मोला बम्बैया खवाइसे, अभी रील्स बनाबो। कार के 1 रुपया के बम्बैया खवाइसे, 1 रुपया के रील्स बना। हाँ। आओ। बस। ये घर जाही। मैं घर जाऊँ। मैं शूटिंग नहीं करा संगवारी हो, पूरा मोला ना घर जाना है भाई। बूढ़ी हो गई हूँ। भारी गोरिया दिखत हे अभी कैमरा में संगवारी हो। संगवारी हो, अपन गाँव जाए ला हमन निकल गए, देख सकत हो। मैं बस भाई, हम नहीं है, मैं बस निकल गया संगवारी हो। और एती बर पानी अभी थोड़ थोड़, मतलब बहुत थोड़ थोड़ गिर रहा है, देख सकते हो सामने को। एकदम ना, अभी ना मैं चश्मा लगाया हूँ तो अंधियारी अंधियारी लग रहा है संगवारी हो। अभी ना 3:30 बज रहा है, 3:30। तो हम लोग देखते हैं 4 बजे तक पहुँच जाएंगे। तो चलो संगवारी हो, चलते हैं घर।